प्रिया, खोल दे बेटी, भूख भी लाग रही है, हाथ दुखण लागे। बेटी। के बात, नींद भी आवै तन्नै? बड़ी चैन की नींद सो रही तू तै। बेटी, के करूँ, तू खोल दे ना। अच्छा। काम कर लूँ। आज बड़ी तन्नै लाचारी दिखा राखी है। जब दया ना आया करती तन्नै? न्यू ना बेरा था के जब कि बुढ़ापा भी आवेगा मेरे में? बेटी, बेरा कोन्या था। और नू बता, दोफारी में रुक के क्यां तै मारै थी? बेटी, भूख लाग रही थी। अच्छा, खुआऊं तन्नै मालपुड़े, हैं? के कही थी? नू कही थी ना आगे नै, नू कही थी ना एक टाइम रोटी मिलेगी, कही थी ना, फेर भूल गई वा बात। सवेरे रोटी मिल गई थी ना, इब ना मिलै रात तक रोटी, सुण गई? और मुंह नै बंद रख्या कर, पर मुंह तो तेरे पै बंद ना रहे। आगे ना। ना, बेटी। चुप हो जाओ, चुप, चुप एकदम। इब चुपचाप पड़ी रहिए, तन्नै खुद अपना मुंह बंधवाया है, और रुक के मार ले। माँ, रोटी राटी खा ली के एक आधी? हाँ बेटा, खा लूंगी, बत ना खाई सै। ठीक सै, खा लिए माँ, बना के दे दीजिए। चाह लिया के? हाँ। माँ बैठी तम दिखे कोनी, एक कप और ल्या दे स्याणी। माँ सारा दिन चाय पिए जा है, माँ नै और किमे काम तो सै कोनी। अरे माँ, शर्म कोनी आवै के? बैठे बैठे सिखाण लाग रही उरै। के सिखावै है? क्यों तू बूढ़ी नै धमकावै? मन्नै सारा बेरा है स्याणा, ठीक? ना बेटी, मैं थारा घर उजाड़ के के करूंगी? ओहो, देख के सूधी बणे है। मन्नै बेरा है, ये जो थोड़ी बहुत मन्नै बात सुणा दे ना, थारी वजह तै सुणावै है ना, मेरी कोई गलती कोनी होती। मैं के कहूँ हूँ तन्नै? मैं के कहूँ हूँ, माँ का झोंक में होए रहेंगे, नू कोन देखे ना माँ की करतूत किसी है। इब तो बड़ी सूधी बन के बैठी है। हाँ। एक आधा काम कर लिया कर खड़ी हो के नै, मेरे तै कोनी बणे, बालकां की तरियां बैठी रहेगी। ये स्याणी के काम करेगी बेचारी, सारी उम्र कमाई है। क्यों ना करे, खावे कोनी है, सारी उम्र कमाया। मेरा आते ए सारा काम बंद कर दिया करणा, क्यों? फालतू सूं मैं इस घर में, थोड़ा बहुत अपना तो कर सके है। तेज तो ना बोलै, देखिए सारी धूजण लागी बेचारी। ओ, इतना खौफ कोनी मेरा, जे इतना खौफ होता ना, उरै बैठी ना पाती। किमे समझे ही कोनी। थमनै भी मेर कोनी आवै मेरी, के अकेली लागी रहे काम में। माँ नै कह दूं, एक आधा काम का हाथ बटवा लेगी ना। मैं करवा दूंगा, इसी बात है तो मन्नै बता दिया कर। ना बेटा, कर लूंगी मैं, जिसा होएगा उसा। ए माँ, बैठक में लेट जा। लेट क्यों जा? वो भांडे पड़े हैं, मांज लेगी जाके नै। देखी ना इसी, जीणा हराम कर राख्या है इस बूढ़े नै, बहुत अति करी है मेरे गैल। क्यों अत्याचार करण लागी? तेरे गेली जो होई तो होई, इस गेली क्यों करे बुढ़ापे में? अच्छा, मेरे गैल होई जो होई, क्यों? मैं इंसान कोन थी? पत्थर थी मैं? इब बेरा पाटेगा ना, जब इसके ऊपर बीतेगी। तो किसी चीज का बदला थोड़ी होया करे स्याणी। मैं तो ल्यूंगी बदला, ना इसनै के बेरा पाटेगा। बोलण लाग जाऊं रै। इब तो मेर ले ली है, आगे तै मेर ना ले ली स्याणा, देख। ना तो ये दो टूक मिले ना, ये बंद हो जाएंगे। ठीक सै, मैं तो थारे बीच में बोलता ही। हाँ, बोलिए भी ना। देख ना इसे। रोटी बनाऊं मैं, खा लिए ताती ताती आके नै। माँ नै दे दिए पहले। क्यों दे दे? धरी है रोटी, रात की खा लेगी। रात आली मैं खा लूंगा। क्यों खा लोगे? इबे मैं जिंदा हूँ, मरी कोनी, क्यों खा लोगे रात की? गरम गरम सेक के देऊंगी। हाँ, वो बूढ़ी का नसीब में ही है इस तरह की रोटी खाणी, थारे में कोन्या। ठीक सै भाई, देख ले जो करे, तेरी मर्जी है। मैं तो किमे कहंदा ए कोनी, बराबर के बालक हो रहे सैं, किमे बोल लूंगा तो अच्छा नहीं लागूंगा। हवा तो बढ़िया चलण लग रही है आज। क्यां की हवा? देखियो, सवेरे झाड़ू काढ़ी थी, आंगण में कचरा देखियो। अरे बाबू आवैगा बल्ट बल्ट करता। मार दिए पर झाड़ू से जोर पड़ा है। झाड़ू तो मारोगे, कब से जाओगा थम? जाऊंगा मैं तो, टाइम हो रहा, मैं तेरी बाट देखूं था, रोटी राटी बना दे, लेट हो रहा, 9:30 तड़ै बजा दिए। पैक करके दूं रात की रोटी? अरे रात की, सवेरे वाली तो दे दे, रात की। फिर सवेरे नाश्ता तो कर लिया था, इब दोपहर की रोटी बनाएंगे, नाश्ता करके जाओ हर बार। पर मैं खा जाऊँ, कैंटीन में लगेंगे 100-150 रुपये। ठीक सै, बनाऊँ सूं। बनाऊँ सूं? मतलब बनाइए ना ये मैं। आटा लगा के धर रखा है, बना दूंगी, थोड़ी बार डट जाओ। फिर उड़े खा लूंगा, हाँ। हाँ, बस। अरे तो लेट जाऊंगा तो कौन बड़न दे ऑफिस में, वो घर की सरकार के इतनी भी लेट ना हुई है। मैं पूछूं, कितने दिन में आओगे? कितने दिन में आऊंगा? इब आज कोन जांदा मैं, इब 2-4 दिन का टाइम सै, ठीक है। ट्रांसफर होया तो न्यू कोनी आज भजा देंगे, क्लियरेंस करना पड़ेगा, आड़ै तै सारी जवाबदारी है जो गलत किसी का हैंड ओवर करनी पड़ेगी, उसके बाद जाण देंगे। ठीक सै तो। बता दूँ ना, कपड़े कुपड़े सारे काढ़ दिए मेरे। काढ़ दूंगी, काढ़ रखे हैं लगभग तो। ठीक। दादी, लो, चाय बना के ल्याई हूँ। बस बेटी, तू रहण दे, वो आप दे देगी, बहू तेरी गैल रोला कर देवेगी बेटा। दादी। तेरे तो मैंने कै बार कह रखी है, इसकी सेवा पाणी ना करया कर। माँ, दादी की सेवा पाणी ना करूंगी तो और किसकी करूंगी, नू बताओ। मेरी कर, तेरे बाबू की कर, इसकी भी के सेवा करनी थी, या इन लखणां की कोन्या। माँ, सेवा के लायक दादी है, ना कि थाम अर बाबू। ए तन्नै कोनी बेरा, इसने मेरे तै जवानी में बहुत दुखी करया है। फिर के हो गया माँ? वो इनके कर्म थे। ये बुढ़ापा में जे इनकी सेवा करोगे ना, तो आगे बुढ़ापा थारे में भी आओगा। वो आ जाएगा, देखी जाएगी, वा बाद की बात सै। माँ, थारे पे ना बने ना सेवा, तो थम ना करया करो। मैं तो दादी की सेवा करूंगी। कदे ना करे, बताऊं के तन्ने? यो कौन सा मतलब होया माँ? सही कहूँ मैं, जे इसके आगे आगे हांडी ना, तो देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। दादी, आपने किसी भी चीज की जरूरत हो ना, आप मेरे ती बताइयो। बताऊं के तन्ने? मेरे तै ऊपर होके चालेगी, हैं? यो मेरा घर है, मेरा तरीका सिर चाल ले। ना तोड़ दूंगी। की हालत तो देखो। दादी ने छोड़, दादी ने। क्या हो गया भाभी? देखिए देवर, चा बना के दे दी दादी ते, उसे बात पर आठा हुआ। माँ, के गलत कर दिया मैंने? दिमाग खराब हो रहा है क्या माँ तेरा? मेरा कोनी हो रहा, दिमाग थारा खराब हो रहा है। के दिखे सै बूढ़ी में थमने, नू बताओ। इसमें म्हारा बाबू की बीमार दिखा हमने, बता। रहन दे, इस बूढ़ी के कर्म इसे बेकार सै, तू सुनेगा ने तो रोण लाग जाएगा। मेरे तो बहुत दुखी करया है इसने। तो माँ, दादी के कर्म बेकार है, तू अपने क्यों बेकार करे है? मन्ने कौन से बेकार कर दिए, मैं तो इब ठीक से रहूं अपने। इब तू करण लाग रही हो, बेकार ही है। मन्ने शिक्षा ना देओ, तू मेरे तै हो रहा है एक तो, ठीक, मैं तेरे तै कोनी हो रही, कम बोल्या कर। अर तू आगे नै हो ले, बहुत हो ली सेवा पाणी। माँ, यो तू ठीक ना कर रही। जो है के ना, ना खाओगे एक आधे। घणी ऊपरा ना हो माँ, ठीक सै ना? ना तो के करे, हाथ ना लगा बुढ़िया मेरे, तेरी वजह तै हो रहा है सब किमे। ना बेटा। ने बेटा, सारे दिन याद सै मेरे, ठीक? जो तने मेरा गैल करया ना, भूली ना हूँ मैं इब ताई। के कर दिया माँ, क्यों खाण हो रही सै? जी लेण दे इसने। अरे खाण ने टूक कोनी दिया करती अर सारा दिन काम करवाया करती, कदे डांगरां का, कदे घर का, कदे बाहर का, डंडा लेके हाथ में नू। तो फिर इब तू के करण आ रही है? तै भी इसी हो जाएगी फिर। किसी हो जाएगी? करता की करेगी। मन्ने बहुत अच्छे कर्म कर राखे हैं, इसकी तरह दुखी ना हूँ मैं। हाँ, दिख हाँ। अच्छे कर्म तेरे माँ। मन्ने अच्छे कर्म कर राखे हैं, मैं इसकी तरह दुखी ना हूँ। इसने बेकार कर्म कर राखे ना, जब्बे तो इब तई खटोली में बैठी है, जब्बे तो राम ने इब तई ठाया कोनी इसते। दिखे माँ तेरे अच्छे कर्म, ठीक है ना, तै भी ओड होगी। छोरे, मेरी बात सुन, आज तई ना तेरे बाप की हिम्मत ना हुई मेरे स्यामी बोलण की, तू किस तरह बोलण लाग रहा है? जब मेरे बाप की हिम्मत हो जाए तो ये दिन ए कोनी आवे रे। बताऊं के तने? खड़ा होके चाल दे उरे तै। ये यहाँ ना बता दूंगी देही। अर सुन बुढ़ी, बहुत हो लिया, ठीक, भड़काना बंद कर दे इब। ना तो ना इस तै ही भुंडी खराब माटी कर दूंगी, याद रखेगी। सेवा पाणी करवाओगी या मैं करवाऊं तेरी सेवा पाणी? सुणो है के? मन्नै आप तै एक बात करनी थी। मैं नू कहूँ थी, आज मैंने दादी तै चाय बना के दे दी, तो माँ छोह में आ गई और मेरे थप्पड़ भी मार दिया। क्यों? नू बोली, तन्नै कोई जरूरत कोनी इस बुड्ढी की सेवा पाणी करण की। इतनी बुरी थोड़ी है दादी। और वो भी तो इतनी बुरी, मतलब बुरी कड़ै दादी, सही दादी तो। मैं एक बात बूझूं हूँ, क्यों माँ बात बात पर नू कह है, अक जवानीपणा में ना इसने मेरे तै चैन तै पाणी भी नहीं पीण दिया। मान लो दादी बुरी थी, तो इब तो कम तै कम नू देखणा चाहिए, उसमें बुढ़ापा आ गया, सेवा की जरूरत है उसने। तो कह दे माँ तै नू, पागल हो रही है माँ तू। कही थी, इसे बात पर तो थप्पड़ मार दिया। चाहे दीपक तै बूझ लियो आप, दीपक भी उड़ै ए था। फिर के करती मैं, डरती चली गई उड़ै तै, ना बोली मैं तो किम्मे भी। तो बाबू कोन्या था घर नै? ना, बाबू ना था। पर ये गलत बात है ना। ठीक सै, माँ नै भी नू देखणा चाहिए कि आगे मेरे में भी बुढ़ापा होगा। जै इब माँ दादी की सेवा करेगी ना, तो आगे माँ की सेवा होगी। सिर पर टेक ले पल्लन, तो पिन पन ला लिया यार, 24 घंटे। सिर पर पिन लगा लूं इब? कित जा रहा है? लाइट देख के आऊं, लाइट कोनी आ रही। के लाइट के हाथ लावैगा तू? तो फोन फान पे देवर, बूझो तो सही कम तै कम इसतै। आज बताइए जो माँ नै करया। माँ का तो वो ही रोज का, दादी बबला, मैं तो अपनी जवानी का बदला लेऊं सूं। यो के बदला होया नू फिर? मानना तो कोनी, मेरे ती और नू बोली, तै भी खा के जागा एक आधा, तेरा से, ओ। ठीक सै, माँ तो कोई किमे थोड़ी कहे, माँ ना करो सेवा तो। पल्लन सिर पर टेक ले। कम तै कम मैं करूँ हूँ तो मन्नै भी क्यों रोके है? भाभी का भी थप्पड़ मारया। तन्नै किमे कही होगी उल्टी, जवाब तो दिया होगा। उल्टा जवाब किमे कोनी कही, माँ उल्टे जवाब दे सारे। नू कह थारा तो बाबू कोनी मेरे आगे बोला, थम बोलण लाग रे। कड़ै माँ? भीतर बैठी है। ओ देवर, कदे मेरा नाम ले दे तेरा भाई। भाई, मेरे भाभी का नाम ना लिए, नू कह दे दीपक नै बताई है। ठीक सै, तावळा ही आ जाइए। माए, दादी। हाँ बेटा। अड़ै के बैठे, भीतर नै बैठ जाओ, हवा चलण लाग री। बेटा, कोई सा ठा के ले चालोगे जब मैं तो जाऊंगी, मेरे तै के चाल्या जावै सै, तड़कै रुक्का मार लिया, दीपक अड़ै ना हुआ, तली बहू रही हुआ। कोई सुनाई ना करता बेटा। क्यों? तेरली माँ नै तो बेटा इसा करया क्या है मेरी गैल, कती खाट में बिठा दी, बोलूं हूँ तो उल्टे जवाब देवै सै। प्रिया भी कह थी, एक सवेरे चाह दूं थी दादी तै, तो मेरे भी थप्पड़ मारे, दादी तो उल्टी सीधी बोले माँ। हाँ, मारे बेटा, मैं माड़ी ही कहण लागी तो मेरे डग्गे मारे बेटा। क्यों, के दिक्कत सै माँ के? के बताऊं बेटा। माए। के बात? मैं तेरे तै बूझूं माँ, के बात है? किमे बात कोनी हो रही, के हो गया? दादी के कहण लाग रही है, नू कह सुणे कोनी किमे। अर सवेरे चाह दे थी, बोल्या प्रिया, फिर प्रिया का थप्पड़ मारा, मेरे तै किमे किमे कही। तो और के करूं भाई, हैं? के करूं मतलब? और के? खामखा शामी बोली जा है। कौन? प्रिया, थप्पड़ तो लागेंगे। के बोल दिया इसा? नू कह, क्यों माँ, क्यों ना करूँ इनकी सेवा? हाँ तो सही कह फिर, सेवा तो करेगी, बुड्ढी है, बता और कौन करा सेवा इसी? अच्छा, मेरी सेवा ना करती, इनकी बहुत करे है वा। माँ तेरे हाथ पा चालैं इबे, ठीक सै, तेरे हाथ पा ना चालेंगे, तेरी भी सेवा करेगी। हाँ, करण देगी या बुड्ढी, किमे ना करण दे। पहले ही भड़का दे, इब तू आ गया, तेरे तै आते भड़का दिया। आए माँ, किसे नै तो छोड़ दे, मेरे खिलाफ करण लाग रही सबनै। बेटा, मन्नै दिखै सै, देखती देखती में मेरा बुढ़ापा है क्या, कम से कम अपनी बहू नै तो बस लेण दे। तन्नै तो मेरी गैल जो करया, वो ठीक सै, मेरा तो इब आखिरी टेम आ रहा है बेटी। ना। अपनी बहू नै तो बस लेण दे तू। नू ना बोलो दादी। ना माँ, तू तो इतनी बुढ़ी होगी, फिर भी ना टिक रही। अपनी ना बतावे, बता नै इननै। अपने पोते नै बता कि तू के करया करती मेरे गैल। के कर दिया माँ, हम पाकिस्तान रह दे, हमारे रह दे। अरे थम तो बालक थे, छोटे छोटे थे, थमनै के याद? ना, हमनै के याद बस। हाँ। फिर तू के बदला चाहो है, नू बताओ ना, सासू है, किमे कह भी दी होगी, बता ना, किमे काम करया होगा तो इस तो बुढ़ापा में बदला ले चाहोगी किमे? अरे ठीक सै, मैं कितै ना बदला लेती। हम पागल बात नहीं करे यार, देख्या रे कोई उम्र, ये उम्र रह रही है दादी गैल माथा मारण की? बेरा मन्नै, इसके सिखाए बोलो थम। सिखाए बोलो, नू नहीं, सेवा कर ले। मैं सेवा करूं? मैं ही काम करती रहूँ के इब? हाँ, तो तू ना करा, बहू करे, उसने तो कर लेने दे कम से कम। बेटा, ना तो इसने कदे मानी अर ना या माने, या काबू में ना आवे बेटा। काबू में आण ने मैं कित भाज गई माँ? तू भी इसी इसी बात बोल दे है, सोचे कोनी कोई किमे। माँ, थोड़ी आराम तै बोल ले, क्यों कानां में लिकड़ै है? चल दादी, खड़ी हो। हाँ, ये तो राजी होगी, सब किमे तो सिखा दिया। देख्या कर माँ थोड़ा बहुत तू। मैं देखी जाऊँ, या थारी दादी ना देखे किमे। वो ही हो, मन्ने क्या चला जा है, मन्ने इसा के कर रख्या है? ये गाड़ी आओगी ना कूड़ा आली, जब उसमें गेर दूँ, इतना पड़ा रहेगा। आए, रुक। के बात? चाल पड़ी बुड्ढी के पैड़ियां पे, हैं? के मतलब माँ? मन्ने सारी बातां का बेरा पाट गया। कुलदीप आते ए तन्ने वो भी सिखा दिया। माँ, मन्ने कुछ कोनी कही उनतै। अच्छा, कुछ कोनी कही तो उसने बेरा किस तरह पाटा? दीपक ने बताई होगी माँ। दीपक क्यों बताओगा? पागल सै दीपक? मन्ने नू लागे तू गेट पे खड़ी थी उसकी बाट में, हैं, और आते ए सब किमे उसके भर दिए कान। माँ, मन्ने ना कही, और जो उन्हें बेरा भी पट गया तो के गलत है फिर? ठीक, गलत के है? ये हैं? पागल हो रही है के? क्यों, के बात? मैं, हैं? नाम सुन के आऊँ, के हो रहा है? के सुन के आया तू? दीपक, दीपक लाग रही थी, मन्ने के कराई बे? नू कह, दीपक ने बताई होगी कुलदीप तै, जो भी बात सै। बताई थी तो मन्ने। बस। क्या तै? क्या तै? माँ। के? दूर ने हो ले माँ, ठीक तू है ना? पीछे न हो, आज इसका रिमांड मन्ने लेना है। आए, के बात? मन्ने लिकड़वाना चाहता था, पीछे हो ले, हाथ ना लगाए, लिकड़वाओगी के? बता। डर माँ। हट ले, हाथ ना लगा मेरे। सब किमे ना इन दोनों की वजह तै हो रहा है। माँ, मन्ने कुछ कोनी करया। ना, फिर पट्टी पढ़ा दिए। ना माँ, आगे तै कुछ कोनी कहूँ। भाभी, भीतर जा। मेरे हाथ ना लगा, तेरे भी लागेंगे। तेरा दिमाग में चाल के रहा माँ? थारे के चाल रहा है, हैं? मैं जो करूँ हूँ, मैं सही करूँ हूँ, अपने हिसाब तै चालूँ हूँ। थारे के दिक्कत सै? अपने हिसाब में तो के तो मेरी भाभी ने खो देगी तैं, के दादी ने खो देगी। और जब मैं मर गई तो रह लोगे? सारे राजी हो जाओगे मैं मर जाऊं, है ना? फिर तो मन्ने ऐसा लग गया घर का, वो के कह रहो ना, सुथरे दिन आ जाएंगे। अच्छा, इसका मतलब मैं ही बेकार हूँ पूरा घर में, ये सारे सही और मैं बेकार। यो सब किमे ना इस बुढ़िया की वजह तै हो रहा है। के हो गया बाबू, किस तरह माथा पकड़ रहा है? भाई। इन्हें दर्द दे घोड़ने के चिपटे रहा 24 घंटे, बावला हो गया के? के माथा पकड़ रहा है बेटा? के बात होगी? तेरी माँ ताई कितनी बार समझा लिया मैं, बुढ़िया बिना कह देन की, क्यों अत्याचार करे? कल मैं के कहूँ था, कल यह बात मैं कहूँ था माँ ने, तो मखा माँ पाछे पड़ी रह के आनी जानी। मखा बोली मरती बड़ी दुखी करी है, मैं के दुखी कर दी? सासू बहुआं में कहा सुनी तो होया करे। अरे किम्मे दुखी ना करी, नोए ने तो बहाना मिल रहा है भाई। हैं, बाबू मरया पाछे। तो तैं भी खांच दिया थोड़ा माँ ने, तू भी बोल लो बाबू जमा। बेटा, तम बराबर के हो रही? मैं फिर हम तो रहा, माँ ने तो कह सके तू। डर लग है। इब हम कहां के, हम कहंदे अच्छे कोन लागा, तू कह सके फिर भी। भाई, मैं तो उसके स्यामी कदे बोल्या ए कोनी। तन्ने बताऊं सच्चाई। कर ले बात। और ना वो बोलण दे बेटा। हाँ, बोलण ना दे, नू ना के बोल्या कोनी, बोलण कोनी दे माँ। हाँ, तो के करूँ तो फिर चुप ही रहना। करूँ क्या, कमी है बाबू तेरी? जो शुरू में तो दबड़का मारता ही, यो हाल थोड़ी होना था। चुप रह मार, माँ बोलना ही कोनी इतनी। अरे मैं नू सोचूं घर में कलेश हो भाई, के फायदा, लोग तमाशा ये रोज होण लाग रहा है। ये भी होण लाग रहा है, कलेश कोनी। आदत पड़ गई भाई इसने तो। ये मैं तो चुप कर लूँ अपने, लिकड़ जाऊँ बाहर। ये वो तेरी दादी कित लिकड़े भाई? मैं वाए कहूँ, दादी कित लिकड़े, अच्छी कोनी है बात है। कोई पड़ोस में सुनेगा ना, के थूकेगा? एक बुढ़ी कोनी इन तै संगाई जांदी, वो नुहाना धुआना टाइम पर रोटी। बुढ़ी की तो देखी जा, मेरी भाभी ने बताई कोनी के, उसका चप्पल ए चप्पल मारी। बताई थी मन्ने सारी बातां बेरा मेरे भाई, लेकिन ये माँ से के कमा, समझ नहीं रहा बात ने यार। बेटा, इसा काम करो कोई, हम बराबर की हो रही सो, इसी बात समझ में आओ कोई, ताकि इसका इलाज हो जाए और इसकी गलती भी मान लिया। के इलाज हो जाए बाबू? कोई तो करो भाई, हम सोच करे कौन मुको, कोई तो करो भाई, गांव वाले करेंगे, तैं करेगा? मैं के करूं बेटा, बता, मेरे तो कोई कोनी बोलण बस तो ठीक है, फिर देखे जाओ आराम तै बैठ के ना। तो के हो जा बाबू? तो के करूं तो बेटा, रोए सकूं, मेरे कर्म में रोना ही लिख रखा है। रोणा क्यों लिया क्या है? ठा के लठ दे कड़ में माँ के, तो मार सके खसम है। हम तो औलाद सां, हम थोड़ी क्यूं बोल सकां। कल नै थाम ए उस गेली हो लेगे, बोले, म्हारी माँ का क्यों मारे है? तन्ने बेरा कोनी के? आज ती बोले हम। ठीक सै भाई, देख लो, मैं तो कहोगे वो कर दूंगा। अच्छा, न्यू कहूँ, मेरा तो हो गया ट्रांसफर, ठीक है, कई दिन हो गए, मैंने घरआली तो बता दी थी, थारे तै ना बताई थी। अच्छा। नहीं, 5-4 महीने बाहर रहना पड़ेगा, फिर छुट्टी मिलेगी 10-15 दिन की, फिर बाहर रहना पड़ेगा, 2-3 साल का काटना पड़ेगा टाइम। तो ठीक है भाई, मैं तो खेती बाड़ी। मैं तो खेत में रह लूंगा भाई। खेत में कोन रह लेगा? एकला कोन देखी जा बेटा मेरे पै। ओए तेरी का, तू फिर और दुगनी होगी, जमा डर ना रहेगा। खेत नै संभाल लेगा, खेत खात नै संभाल लिया रे भाई। संभालूं हूँ। संभाल, फिर बाबू नै के जरूरत पड़े जाने की। ठीक सै भाई। बाबू तो दबे हैं थोड़े। फिर भी जाना चाहिए, तन्ने खुद संभालना चाहिए, बाबू नै रहने दे, आराम करने दे। भाई, तेरी माँ तो किमे दबे कोनी, सुन मेरी बात, अर बहू बोले के है, अर वा बुढ़िया रहन के रह रही बोलण जोगी बेचारी। शुरू की गलती है बाबू या तेरी। होगी भाई गलती, मेरे तो कोए हाथ आएगा नहीं इसमें। गाड़ी धुआ दी थी के? हाँ, गाड़ी तो धुआ दी थी। अरे कहना ही गाड़ी नै खड़ी करवा ली बाबू भीतर नै, ना ओड़े टापे हांडेगा, ठीक है? ठीक सै भाई। ना। ये बना देगा, उसका डरा ठा देगा यो। मोटरसाइकिल है, मोटरसाइकिल पे चला जा खेत में। खेत में तो साइकिल पे भी जा सके है। साइकिल पे भी चला, साइकिल पे तो घूम जा, साइकिल पे क्या कहती हो? ना गया। इसका हवा लग रही है। इसके भाग अच्छे हैं भाई, हमने तो सारी उम्र काट दिए बळदां में। तो वो इसने थोड़ी बेरा आएगा तो पसीने आ जाए, एक दिन भाज लेगा, बळदां में जोड़ दिया तो। तो भाई मेरे भाभी नै भी लेके जाएगा के? ते भाभी नै कित ले, ते भाभी ताड़े काम बावला है के? के ठा ए हांडा न्यू भाई? नहीं, रोटी पानी घर का काम फिर कौन करेगा? मेरी माँ कर लेगी। अरे माँ करा कराया में तो बिघन करण लाग रही है, और माँ खुद कर लेगी। बावला हो रहा है के तू? रोला इस बात का है, और के बात? अक्कल लाग जाई थोड़ी, कर लेगी तो खुद। किमे कोन लागा भाई, क्यों नाश कर रहे तू अपना, जिस तरह चाल रहा है ना, थोड़ा ठीक कर लो सिस्टम नै। ठीक है, बूढ़ी बेचारी खामखा दादी का देख के मन्ने और आवा छो, मारेगी थोड़ी, के कहूँ मैं। अरे के बेरा कै दिन की हुआ, कम से कम तेरी माँ नै समझनी चाहिए। और नहीं समझा माँ। माँ समझा कोन बाबू, तू ए समझ ले कि मैं कर लो। एक बार सामान टिकवा दियो गाड़ी में। मैं तो बोल्या कोनी भाई तेरी माँ का आगे कदे भी। के करूँ, बालक तो ठीक कहे हूँ, तो शुरू में इलाज कर देना तो आज ये दिन देखना थोड़ी पड़े। बालक ठीक कहे हैं, एक बार समझाऊँ तो समझा तो। अरे स्याणी, किन्ने गई? हाँ, के बात, बोलो। बोलूं के, न्यू कहूँ था मैं। देख, तन्ने मेरी जिंदगी तो खराब कर दी, हैं? और इस बुढ़िया नै तो जी लेण दे, तेरे कूणिया ताईं हाथ जोड़ूं हूँ। क्यों? मन्ने कौन सी गोली काढ दी उसमें तै? मन्ने बख्श दे तू, हैं? किमे तो शर्म कर ले थोड़ी बहुत। मन्ने के थम फांसी तोड़ राखे हो, हैं? थमने नू बेरा है, मैं जब तै इस घर में आई हूँ ना, मेरे तो बहुत दुखी राख्या इनने। मेरे पे तो कदे दया कोनी आई। अरे वो मेरी माँ है, तू तो देख ले कम से कम। मैं किम्मे कोन थी के? थारे सहारे तो आई थी इस घर में। मेरी आत्मा रो सै, तेरे हाथ जोड़ूं सूं देख। और कुलदीप की भी बदली होगी सै, वो कहीं गया, अपनी माँ नै समझा दिए। माँ समझ रही है उसकी, थम चिंता ना करो। और सुनो मेरी बात, आगे तै ये बात मेरे तै ना कह दियो, समझ गए? मैं भरी पड़ी हूँ दुखां की, थारे आगे के बोलूं? के बेरा कै दिन जीवेगी वो बेचारी। तो मेरा कौन सा बेरा है, मैं कै दिन जीऊंगी? सारी जिंदगी मैंने दुख में काट दी, इब्बे भी ना रहूं ढंग तै। के दुख रहा बता तन्ने। थमने तो मेरा दुख कदे दिख्या ही कोनी। मेरे तै बोल ना जाइयो आगे तै इस बारे में, बात खत्म। जो मैं करूँ हूँ, सही करूँ हूँ। डोंडरे खिंडा लेंगे जिब्बे। ए मंजू, ए प्रिया, ए मन्ने रोटी दे द्यो, भूख लाग रही सै, ना सुबेरे तै चा दई सै। के बात सै बूढ़ी, क्यां तै टाडण लाग रही है? ए बेटी, भूख लाग रही सै। भूख लाग गई तन्ने? हाँ। सारा दिन ठाली बैठी रह है, अर तन्ने भूख भी लाग गई। काम डोंडरे करया कर, इतना खा जा है, फिर भी इसने भूख लागी रह है। बेटी, प्रिया ने कह दे तो प्रिया ल्या देवेगी। क्यों? प्रिया के अपना घर तै लेके आवे अनाज, जो प्रिया ल्या देगी? बुढ़ापा किसे म्ह ना आइयो भगवान। घणी ना बोले, बहुत बोलने लाग रही है। के हो रहा है? बुढ़ापा किसे में ना आइयो। तेरे जिसी लुगाई ने ना मर जाना चाहिए। इब तो म्हारी छाती फूकण लाग रही है। बेटी, मेरा बेटा आओगा ना, उसने बताऊंगी। और फिर न्यू कहियो, अक बुढ़िया रो सिखा दिया अपना बेटा। बता दिए तेरे बेटा ने, के बिगाड़ेगा मेरा, हैं? वो तो ऊं भी मेरा आगे कामण लाग जा है। मेरा पोता ने आ लेण दे, मेरा पोता ने कहूंगी मैं। तेरा पोता न्यारा है के? मेरा किम्मे कोनी लागता, जाम राख्या सै मन्ने। के बिगाड़ेगा वो? जिस तरह मैं कहूंगी ना, उसे तरह चलेगा वो भी। ए बेटी, इसा न्याय मत करे। बोले ना बस, मर जा। जबान ना कर जी इब। दादी, रोटी खा ल्या दूं? बेटी, रोटियां का मन्ने कही थी, बहू तै बुरका मारया था, आके ना मेरा मंडगी मारण। अच्छा दादी, दादी मैं के करूँ, मेरा भी जोर ना चलता, वो मेरे भी रेपटे मारण लग जाए। फिर बता इब मैं तन्ने क्यूकर बचाऊं? बेटी, इब तो मेरा मैं बुढ़ापा इसा आ गया, आखिरी अंत आ रहा सै। फिर इसने है ना काबू में तू कर सका है बेटी, मेरे तो बस की बात कोनी। मैं क्यूकर काबू में करूं? मैं खूब समझा ली, पर कोनी समझती माँ। इसने है ना भीतर ने ले जाके ना और जूड़ के ना इसने लांबी कर दे बेटी। दादी, किसी बात कर रही है तू? थारे पोते के स्वभाव का बेरा है ना थमने, जो उनने बेरा पट गया ना, मन्ने जान तै मार देंगे। तू जा, तेरा साथ आखिरी टाइम तक मैं दूंगी, मरी मरी भी। इसने बांध के ना अर मार दे। दादी, यो काम तो, दादी, के कहण लाग रही है? नू तो देख, हर के किसे के बस में आवे है वा? बेटी, या मन्ने तड़पा रही है ना, मेरा बदला बेटा तू ले सका है। तो दादी, नू क्यूकर बांध दूं, नू बता। हैं? बांधूंगी तो किलकी नहीं मारेगी, चिल्लावे नहीं गी, और उल्टे हाथ भी चलावेगी, क्यूकर बंधन में आ जा? बेटी, इसने नींद की गोली ल्या दे, नशे वाली, और नशा हो जाए ना, इसने भीतर ले जाके ना, और बांध के ना, और मुंह बांध के गेर दिए इसका ओबरा में। दादी, नू मुंह बांध के किस तरह गेर दूं? बूझे भी गे, और काल ने बाहर आओगी तो बेरा भी पटेगा कि हाँ, सारी बताओगी, जद कित जावांगे, नू बता। मैं बाहर बैठी सूं, मैं आप कह दूंगी, तू यो काम कर। या न्यू कोनी मरे, न्यू काबू में आवेगी। माँ, माँ, मतलब दवाइयाँ का असर हो गया। कबाड़ आले कमरे में ले जाऊँ। खा खा के क्यूकर हो रही है। इसे तो बांध दूँ इसके हाथ। कहना कर ली। ये बेरा पटेगा तन्ने, बुढ़ापा के हो, हर किसे पर अत्याचार करने के हो। बारिश होगी, कीचड़ भी सारा नू ही पड़्या है। माँ है यार, पड़ जा ना कदे। माँ। हाँ बेटा। किधर बैठी सै, जाडा हो रहा सै, उड़े बैठक में बैठ जाए, हवा चालण लाग रही सीली। कोई सी बहू आवेगी, वा ठा के ले जावेगी बेटा मन्ने। अच्छा, रोटी राटी खा ली के? तड़का ही खाई थी बेटा मन्ने। अच्छा। हाँ। और तेरी बुढ़िया किन्ने जा रही है? रोटी खा ली हुई, मैं भी दिखी कोनी वा। भाई, वा तड़का ए नूना ने गई थी। एक कप चाय दे के ना नूना ने लिकड़ के ना गई थी। अच्छा। हाँ। तो कहेगी कोनी कि मैं कित जा सूं? ना, मेरी आंख लाग गई थी बेटा, और मन्ने बेरा कोनी। अच्छा। हाँ। चल ठीक सै तो। तो आजा, बैठेंगे, लेट जाइए, चाल। बेटा, मेरे तै के चाल्या जावै। हाँ, तो खड़ी हो तो, मेरे यार, मैं बिठा आऊँ उड़ै। लेट जाइए उड़ै, हवा चल रही सै, बारिश होई, ओले पड़े हैं, खेत में गया था मैं। ये बड़ा तो सारी सिरसम खराब कर दी भगवान ने। मैं उरे किस तरियां? हाथ भी बांध राखे हैं। प्रिया, सुनो के? ओ माँ, सुनो के? दीपक। हे भगवान। प्रिया, कित गए सारे? कित जागी? बेटी। कित जागी? मैं तो पूछूं। कित जागी? बेटी, मेरे तै बांध क्यों राख्या है? तेरे तै बांध क्यों राख्या है? सारी बात बताणी जरूरी है तेरे तै? फेर तू न्यू बता, रुक्के क्यां तै मारै थी? बेटी, मन्नै बांधी है तू आगे। क्यों बेटा? क्यों? आज तो बड़ा बेटा बेटा लिकड़ रहा तेरे मुंह तै। किस तरह? के बात होई? बेटी, हैं? माँ बराबर हो, न्यू तो ना करे। अच्छा, फिर दादी? दादी ऊपर तै पड़ रही है और ठाए गिरी है। दादी माँ कोनी किसे की, हैं? और मैं तेरे बेटी बराबर ना थी, आज बेटा याद आ गई। इब मेरी बात सुन, अड़ै ही पड़ी सिड़ेगी तू, ना तो तेरे कोई खोलण आवै। और दूसरी बात या, अगर इबकै रुक्के मार दिए हैं तो जबान काट दूंगी। सुन गी बात? बेटी, तेरे तै बता राखी। एक तो है ना, बेटी, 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 तेरा मुंह तो कती अच्छा नहीं लगता, समझ गई? तो ना ही बोले, चुप रह, फायदा में रहेगी। अर कह्या करती ना मैं तेरे ती, माँ डट जा तू, ना करे इसे काम, बुढ़ापा तेरे में भी आओगा, डट जा। पर ना, तेरे में तो हंगा था, डट कित तै जावे तू। न्यू ना करे। अच्छा। जै मेरे बेटा नै बेरा पाटेगा ना, तन्नै बाहर काढ देगा। अच्छा। और बाहर के जांते ही मार देगा। बाबू नै तो ना काढी कदे तू बाहर, हैं? बाबू नै ना बेरा था के किसे बात का? फिर तेरा बेटा किस तरह काढ देगा? उसकी हिम्मत थोड़ी होगी इतनी। अर दूसरी बात या, वो आड़ै सै भी नहीं, क्यूकर बताओगी अपने बेटे नै? रुक्के मारेगी उड़े ताईं, हैं? हाँ। अच्छा। वो मेरा बेटा है, उसनै बेरा पाट ए जाएगा। अच्छा। हाँ। और किमें? ये दिल के रिश्ते हैं बेटा, तू कोनी समझे इन्हें। के बात है? तेरा बेटा गैल तेरे दिल का रिश्ता है के? और किसे गैल कोनी? अर जिसा तन्नै दादी माँ करया, उस तै तो घाट ए कर रही हूँ माँ। उतना थोड़ी करया मन्नै। इब हाथ ठाण पे तो मन्नै तू मजबूर कर दी ना, मैं के हाथ ठा के राजी थी? मन्नै तो बांध के गेर राखी थी, आराम तै पड़ी रही हो। इब मेरी बात सुन, एक टाइम की तो रोटी मिलेगी, उससे में सारा दिन काटना पड़ेगा। और जब गेट तै बाहर आवाज आ गई है, तो फिर सोच लिए। आए, इतनी बुरी तो कोनी करी थी मन्नै। ए बाबा। ना तेरे दादी गैल और ना तेरे गैल। अच्छा? मेरे गैल क्यों करे? दादी गैल तन्नै कती बुरी नहीं करी। हाँ, मन्नै न्यू सुनी है माँ, जां पे 1% भी किसी का बुरा कर दे है ना, तो अपनी गैल 2% हो है, 2 का भी 10%। तो बस, अगर तन्नै दादी गैल थोड़ा बुरा करया है, तो तेरी गैल घणा बनेगा। अरे मुंह नै बंद कर लिए, इबकै तो मन्नै बाहर रुक्के सुन गए हैं, इब ना सुनने चाहिए। समझ में आ गई बात? हाँ। किसी ने सही कही है कि बड़ां की कदर करनी चाहिए। मन्नै कदे माँ तै माँ नहीं समझा। अर बहू देख्या करती, मन्नै न्यू नहीं सोची कि मैं भी किसे की सासू हूँ। अरे बहू भी मेरे गैल न्यू। आगे? क्यों? अचानक? मतलब? फोन करके बताना तो चाहिए। चाले पाड़ दिए। क्यों? पड़ोसियां के जाऊँ हूँ, फोन करके बताना चाहिए, अपना घर ना है? तो भी इतने दिन में आए हो, न्यू नहीं बतानी चाहिए कि भाई आज आ रहा हूँ कि नहीं? अच्छा, फिर के करां? बाजा बुजा मंगवावां? ठीक सै, आ जाओ, बैठ जाओ। ठीक सै, बैठ जाओ ना, खड़ी हो ले, पानी पुनी लिया किमे? बैठ जाओ, बैठने से और भी काम है। बैठ जाओ, बैठी रह पूरे दिन। फोन में के देखा थी? फोन ने फोन 24 घंटे हैं, छोड़ा नहीं पे। न्यू चलाऊं थी फोन तो। अच्छा, फिर कितने दिन खातर आए हो? मैं एक महीने खातर। एक महीना खातर? हाँ। इबकै तो लंबी छुट्टी ले ली। के बात, नहीं लेनी थी के? ना ना, बस न्यू पूछूं, ठीक करया वो तो आपने। हाँ, लो, चाय बना ल्याऊं मैं। वाए मैं कहूँ था कि मैं चाय पानी लिया, अक मैं बना ल्याऊँ? ना, ल्याऊं। ना, बता दे, नहीं इतना हो तो। कड़ै गए सारे? वो बापू तो बाहर जा रहा है और माँ और भी बाहर जा रही है, मतलब माँ घूमण जा रही है। कित घूमण गई? हरिद्वार, वृंदावन, मथुरा और बेरा ना के के जगह का नाम बतावै थी, कित माउंट आबू, कित किमे, कित किमे, मन्नै तो बेरा भी कोनी। कम तै कम न्यू बोली, 2-2.5 महीने का रूट सै मेरा तो। दीपक कड़ै? वो भी बाबू गैल जा रहा है। आप तै बताई कोनी के माँ ने फोन करके? पर हाँ, आपकी कित बात हो थी। कोई ना, आपां फिर बतलावांगे, पानी ले आऊंगी एक बार। एक यार, वो बैग था मेरा प्रिया, उस अलमारी में जो उस रूम में पड़ी है, स्टोर में। के कहो हो? जो स्टोर रूम में एक अलमारी है अपनी पुरानी, उसमें मेरा बैग था, कागज है उसमें। ना ना, उसमें तै तो मन्नै सारा सामान काढ दिया, अर जे किमे होगा ना तो मैं खुद देख दूंगी। तन्नै बेरा थोड़ी है, देख देगी? पागल हो रहे हो के तम, किसी बात करो, मैं ढूंढ ल्याऊंगी। क्यों दुखी हो? लेट जाओ, आराम कर लो, भी ठंड ज्यादा हो रही है, बारिश हो रही है। जरूरी डॉक्यूमेंट है उसमें, मन्नै मेल करने हैं। तो मैं न्यू कह रही, मैं ढूंढ दूंगी, मैं नाटूं के? तन्नै कोनी बेरा किसे डॉक्यूमेंट सै। हे भगवान, आंधी स्टोर रूम में बड़ेंगे, बैठ जाओ आराम तै थम। मतलब? पहले पानी पूनी पी लो, चाय पी लो। हाँ, तो आराम से। बना इतना है, फिर पी लेंगे। अच्छा, साफ सफाई भी कोनी हो रही स्टोर रूम की, गर्दा ही गर्दा हो रहा है सब किते, ऊं छींक चाल जाएंगी थारे। कोई बात ना। मैं कह रही हूँ ना, रहण दो। ठीक सै, मेरे तै बता दो कित है, मैं ल्या दूंगी बस। अलमारी में देख उसमें एक बार। हाँ, देख दूंगी, आराम तै बैठ जाओ पहले आड़े, खुद उठ के भाजेंगे। मन्नै क्यों ना जाण देंदी है? किमे तो गड़बड़ है। मेरी बात सुन, इब वो तेरा छोरा आ गया है, और अगर तन्नै मुंह भी खोल दिया तो देख लिए। अरे, एक महीना उरे ही पड़ी रहिए, न्यू तो तेरे पे चुप रहा कोनी जांदा मन्नै मुंह। के हो, हैं? अच्छा, जब भी कोनी आण दे थी मन्नै तू, हैं? ना। वाह। शर्म आओ तन्नै थोड़ी बहुत। के करण लाग रही तू यो? अच्छा, हाथ भी बांध रखे हैं। कुलदीप। खड़ी हो माँ तू। के है यो? हैं? बोल। हैं? मन्नै यो सब दादी के कहण पै करया है। दादी कहण पे? हैं? अरे, तेरी माँ आड़ै थी के? बांध राखे बाबू आड़ै। मैं रोज बूझूं ने, जब न्यू कह किते सत्संग में जा रही है, किते ब्याह में जा रही है। इतनी भी ना रो के दिखावे। आए बढ़िया, थोड़ी बहुत तरस कोनी आई तन्नै? किमे सोच ले, मेरे ताईं झूठ बोली गई। रो ना माँ। अर तेरी दादी तै भी कई बूझ बूझी मन्नै। के बात है? खुद की माँ पे बीत्या करती, वा तो बैठ के देख्या करते थे हम। आज खुद की लुगाई पे बीत गई तो दुख हो रहा है के थारे? तू आगे जज है, तू फैसला करेगी। अच्छा, आज थारी माँ पे बीती तो दुख आण लाग रहा थमने, और मैं ब्याही आई उस दिन की इस घर में पिटण लाग रही हूँ, वा किसे ने कोन दिखी। अरे चलो मेरी तो छोड़ो, अपनी दादी, उसकी भी कोन दिखी के थमने? दादी माँ तै पहला माँ होया करे, और पहली माँ ए दादी होया करे। थमने थोड़ी भी शर्म नहीं आई? उस बुड्ढी की सेवा करण की उम्र है और माँ ने उसकी वा भी राड़ माटी कर राखी है कि किसे तै बतावे तो भी। तो तू फैसला करेगी इस बात का, हैं? और कोनी करना कोई? सबकी आंख मिच रही है, किसे ने किमे कोनी दिखता, किसे के किमे समझ में कोनी आंदी। ए माँ, यो काम क्यों करया तन्नै? मैं बुझा करता तू किते जा रही सै, किते जा रही सै। आड़े रोक राखी थी तो। बाबू, दादी तै क्यों सवाल करो थम? माँ तै क्यों ना करते कि माँ ने यो सब क्यों करया? बेटा, जुल्म का बदला जुल्म नहीं होता। कम से कम तमने तो सोचनी थी, या तो जिसे करे थी, उसे करे थी, तम भी इसके बराबर हो गए। फिर थारे मेरे इसमें के फर्क रह गया? फर्क तो किमे कोनी रहा बाबू, पर माणसां की ढाल माँ ने कई बार समझा ली थी, माँ के समझ में नहीं आई। न्यू तो देख, तेरे इतने दिनां में फर्क पड़ गया और मैंने कै साल भुगती है माँ। अरे इतनी बुरी तो कोनी करी थी मैंने, जो तन्ने मेरे गैल कर दी। माँ, बेरा के है, बहू सासू का रिश्ता ऐसा हो, कह्या सुण्या बिना कोनी रह्या जा। इसका मतलब नू थोड़ी है, उसकी उम्र तो देख ले तू, कम तो उसका बराबर होगी के। तन्ने रोज समझाया करता ले मैं, माँ यो जुल्म ना करे, यो जुल्म ना करे। ईब तो अकल लागी होगी थोड़ी बहुत। बेटा, खुद तो या सेवा करा कोनी, अर बहू ना करण ना देवे। अब ना मौका मिल गया, जो इसने मेरी गैल करया, मन्ने खुद कही सै, बेटा, कर इसके साथ भी इसा एक कुकरम। माँ, तन्ने चार दिन जीना था, हैं? यो के करया तन्ने? नू बता। माँ, यो अच्छा नहीं करया तन्ने। बाबू, माँ के करेगी? कितना बर्दाश्त करेगी? हाँ? माँ ने भी देखना चाहिए। दादी ने तो कह दे तू एक मिनट में। कोई ना माँ, इब भी तो समझ जाएगी ना, तो ठीक सै। या दादी माँ बराबर है अभी म्हारे तो। बेटा। ये खिलाया ना, खुआया, म्हारे ते बड़ा बना के। तेरी माँ तो कह सकूं भाई मैं। अरे बाबू, मन्ने भी माफ कर दे, मन्ने इसा काम करया, पर मेरी कोई गलती ना थी। मैं इब तक भी तो सब किमे बर्दाश्त कर रही थी। माँ चपलां तै, लाकड़ियां तै, झाड़ू तै, हर एक चीज गैल मारती, पर मन्ने कदे कुछ कोन कही। बेटी। पर दादी की हालत कोन देखी गई मेरे पे। माफ कर दे, पर बेरा पाट गया। इतना अत्याचार नहीं करना चाहिए। सास भी माँ के समान होवे है। माँ, मन्ने भी माफ कर दे। बदला लेण के चक्कर में अर तेरे अक्कल लगाण खातर तेरे साथ बहुत गलत करया। कोई ना लाडो, जब छोटे बच्चे गलती करे हैं, माँ बाप समझाया करे, ठीक? और जब बड्डे गलती करते हैं तो बालकां ने भी समझाना चाहिए। माँ, हाथ जोड़ के माफी मांगूं, माफ कर दे तू भी। माँ! दादी! माँ! दादी! दादी! के हो गया दादी के? बेटा, गई तेरी दादी बस। दादी! यो देखण खातर बस जिंदा थी, यो दिन देखण खातर बेटा। दादी! दादी! दादी, अब तो सब किमे ठीक हो गया ना, देख। माँ, ये किसकी सेवा करेगी? टाइम देती मन्ने सेवा करण का। हाँ, इब कर ली सेवा। इब तो पछतावा ही रह गया मेरा। जब ये टुक्कां खातर तरस्या करती, जब कोन दिखी इसकी सेवा तन्ने, हैं?